आओ मैं तुम्हें मक्का मुकर्रमा की एक मंडी में ले जाऊं। मक्का में एक अकाज की मंडी लगती थी। हजरत साद बिन उबादा फरमाते हैं मैं उस मंडी में मौजूद था। काली जुल्फों वाले महबूब के वजूद पे फटा हुआ लिबास था। रसूल पाक अलैहिस्सलाम का लिबास फटा हुआ था। होंठ मुबारक खुश्क थे, दाढ़ी में गर्दो गुबार थी। अकाज की मंडी में एक एक बंदे के पास जाके मेरे मुस्तफ़ा खड़े होते थे और एक एक बंदे को बुला के कहते थे कलमा पढ़ ले, अल्लाह तुझे फला दे देगा, कलमा पढ़ ले। आप फरमाते हैं मैंने पीछे देखा एक बाबा, बूढ़ा बाबा, लंबी कमीज पहनी हुई है और उसने अपनी झोली मिट्टी से भरी हुई है। जब हुजूर तबलीग करते तो वो नबी पाक में मिट्टी डालता और कहता है इसकी बात ना मानना ये मजनून है, इसकी बात ना मानना ये माज़अल्लाह जादूगर है, इसकी बात ना मानना ये काहर है, इसकी बात ना मानना ये साहिर है, इसकी बात ना मानना ये लोगों को गुमराह करता है। माज़अल्लाह नबी पाक अकाज की मंडियों में एक एक बंदे के पास जाते, एक एक बंदे को जाके तबलीग करते, एक एक बंदे का दामन थामते। कभी किसी को कहते कलमा पढ़ ले, कभी फरमाते हैं वो पीछे जो था, और फरमाते मैंने सवाल किया आगे कौन है, लोगों ने कहा मोहम्मद इब्न अब्दुल्लाह है। मैंने पूछा पीछे कौन है, कहा उसका अपना चाचा अबू लहब है। अबू लहब मिट्टी डालता है। मेरे रसूल पाक सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम उस मिट्टी और गर्दो गुबार के आलम में फूल बरसाते, तबलीग मुश्किल हो गई। आओ सुनो मेरे नबी पाक ने किस हाल में तबलीग की। हजरत सिद्दीक अकबर फरमाते हैं मैंने वो हाल भी देखा कि मेरे नबी पाक के गले में काफर चादर डाल देते थे और चादर डाल के बल देते थे। और मैंने वो हाल भी देखा कि मेरे मुस्तफ़ा को हरम के अंदर खुदा के घर के सेन में लिटा दिया काफिरों ने, जूते उतार लिए और रसूल पाक अलैहिस्सलाम के वजूद अतहर पर बशर की ऐब पोशी के लिए जिसको उतारा था, बशर की चीरा दस्ती से वो दामन पारा पारा था। फरमाया नबी पाक अलैहिस्सलाम को मारते थे, हुजूर के वजूद से खून निकलता था। नबी पाक अलैहिस्सलाम को मार मार के थक जाते थे तो हुजूर नजर उठा के कहते थे जालिमो मैं फिर भी तुम्हें कहता रहूंगा कि खुदा वादा शरीक है। मेरे दोस्तों रसूल पाक के राहों में कांटे बिछाए 3 साल मेरे नबी ने कैद काटी, 3 साल मेरे मुस्तफ़ा ने भूख काटी। और आज 2 बच्चियों के साथ सफर करना पड़े तो लोग मस्जिदों में आके अपील करते हैं मेरे साथ बच्चियों का साथ है, मेरे साथ तावन करो। मेरे नबी की 4 बेटियां, शेब अबी तालब के वो दिन, सैयदा खतीजतुल कुबरा, जनाब अबू तालब का बुढ़ापा, बच्चों का रोना, सारी रात बच्चे रोते रहते, सारी रात मेरे मुस्तफ़ा की आंखों में आंसू रहते। मेरे दोस्तों क्या क्या दुख और क्या क्या तकलीफें बताऊं जो मेरे नबी ने तेरे और मेरे तक दीन पहुंचाने के लिए उठाई। और आपको एक बात बतलाऊं, अबू जाल कितना जालिम था, हुजूर को पत्थर मारता था। पता है रसूल पाक अबू जाल के घर कितनी बार गए हैं? 3000 मर्तबा मेरे नबी ने अबू जाल को दीन की दावत दी। 3000 बार, 3000 बार हुजूर ने कहा अबू जाल आजा कलमा पढ़। 3000 बार मेरे मुस्तफ़ा गए अबू जाल के घर और 3000 बार उसने कभी गाली दी, कभी पत्थर मारा, कभी मेरे नबी पाक अलैहिस्सलाम को अज़ियतों से नवाजा। लेकिन हुजूर ने दीन की तबलीग छोड़ी नहीं। तू घर सोया रहता है, मैं घर आराम से बैठा रहता हूँ, 4 नमाजें पढ़ ली और हक अदा हो गया, रमजान के रोजे रख लिए और बात खत्म हो गई। मैदान में निकल, मार खा, तुझे पता चले मोहम्मद अरबी का दीन कैसे फैलता है। और आज पता है कैसे कैसे दुख उठाए। खतीजतुल कुबरा कहती है मुझे लगता है सबसे बड़ा दुख ये था कि मेरे मुस्तफ़ा की 2 बेटियां अबू लहब के 2 बच्चों के निकाह में थी। 2 बच्चों का निकाह, 2 बेटियों का निकाह अबू लहब के 2 बेटों से हुआ था, अभी रुखसती नहीं हुई थी। हुजूर ने ऐलान नबूवत फरमाया, मेरे महबूब ने दीन की तबलीग का ऐलान किया तो अबू लहब ने पैगाम भेजा कि या तो तबलीग बंद कर दो वरना मैं तेरी बेटियों को तलाक दिलवा दूंगा। मेरे हबीब पाक की आंखों में आंसू आ गए। हुजूर ने फरमाया अबू लहब तेरा इख्तलाफ मेरे साथ है, मेरी बेटियों को अजियत न दे, मेरी बेटियों को तकलीफ में, बेटियों वालों और बच्चों वालों और घर रखने वालों और अपने घर में जाके औलाद का माथा चूमने वालों सुनो। हुजूर ने पैगाम भेजा इख्तलाफ मेरे साथ है, मेरी बेटियों को अजियत में मुब्तला न कर। सैयदा तय्यबा खतीजतुल कुबरा कहती हैं अबू लहब ने कहा 2 ही बातें हैं, या दीन छोड़ दो या तलाक तेरे घर में पहुंचने वाली है। नबी पाक अलैहिस्सलाम ने गर्दन झुकाई, फरमाया जे सोना मेरे दुख विच राजी ते मैं सुख नू चुल्हे डावां। मेरे दोस्तों 2 शहजादियां बेटियां अभी घर से गई नहीं थी, जब पैगाम आया ना तो सैयदा खतीजतुल कुबरा कहती है मेरे मुस्तफ़ा ने बच्चियों के सर पे हाथ रखा
اور حضور کی نظر آسمان پہ ٹکی، اور نبی کریم صلی اللہ تعالی علیہ وسلم نے آسمان کے بچیوں کے سر پہ ہاتھ ہے، نظر آسمان کی طرف ہے، اور حضور رو کے عرض کرتے ہیں یا اللہ دین کے معاملے میں اگر یہ تیری رضا ہے تو میں اس کے لیے بھی تیار ہوں، یا اللہ میں اس کے لیے۔ دوستو کیا کیا دکھ، کیا کیا تکلیفیں اور کیا کیا کٹھن مراحل میرے مصطفیٰ نے دیکھے اور یہ دین ہم تک پہنچا، کتنی اذیتوں سے ہو کے حضور گزرے، کتنی تکلیفوں سے گزر کے میرے رسول پاک صلی اللہ علیہ وسلم آئے۔ اور حضرت زید بن حارثہ فرماتے ایک دن میں نے وہ دیکھا جو میں کبھی بھول نہیں سکتا، طائف کے بازار تھے اور میرے مصطفیٰ لوگوں کو دین کا پیغام دینے گئے تھے۔ فرمایا طائف کے لوگ پہلے تو نبی پاک پہ تانے برسانے لگے، کہنے لگے خدا کو تو ہی ملا تھا رسول بنانے کے لیے، معاذ اللہ استغفر اللہ، تیرے جیسے بھکاری کوئی رسول بنانا تھا، نقل کفر کفر نہ باشد استغفر اللہ لا حول ولا قوت۔ پہلے حضور پہ انہوں نے تانا و تشنیع کی برسات کی، پھر اوباش لڑکوں نے پتھر اٹھائے۔ فرمایا وہ میرے نبی پاک کو پتھر مارتے تھے، رسول پاک علیہ الصلوۃ والسلام بیٹھ جاتے تھے، پھر وہ حضور کو پکڑ کے کھڑا کرتے تھے۔ حضور کا علم نشرہ کا سینہ لہو لہان تھا۔ فرمایا حضور کو کہتے تھے چلو، حضور قدم اٹھاتے تھے تو نبی پاک کے پیر پہ پتھر مارتے تھے، زخم لگتا تھا تو حضور پیر اٹھاتے، دوسرا پیر رکھتے تو پھر پتھر آتا۔ ان پتھروں کی برسات میں میرے نبی نے دین کا پیغام پھیلایا، ان پتھروں کی برسات میں حضور نکلے۔ طائف کی وادی سے آج بھی جا کے سوال پوچھ، طائف کا میدان آج بھی اس واقعے کو یاد کر کر کے روتا ہے، آج بھی آسمان تڑپتا ہے، ہم نے وہ منظر دیکھ رکھا ہے۔ میرے دوستو رسول پاک نے اس حال میں دین کی تبلیغ کی اور احد کا میدان لگا تو میرے نبی پاک کے دانت بھی ٹوٹے، حضور علیہ الصلوۃ والسلام کے وجود سے خون بھی بہا، لیکن حضور نے پھر بھی رو کے یہی دعا کی اللہم اہد قومی فإنہم لا یعلمون، یا اللہ میری قوم کو ہدایت دے دے، خدایا میری قوم کو ہدایت دے دے۔ میرے دوستو میرے رسول پاک علیہ الصلوۃ والسلام کی حضور نے کون کون سی قربانیاں دی، مکہ کتنا پیارا تھا حضور کو، لیکن مکہ بھی حضور نے چھوڑ دیا۔ شہر چھوڑنا بڑا مشکل ہوتا ہے، وطن چھوڑنا۔ حضرت سلطان باؤ فرماتے ہیں شالا مسافر کوئی نہ تھی وے ککھ جنا تو پارے ہو۔ میرے رسول پاک نے مکہ بھی چھوڑا دین کے لیے اور مدینے آئے تو میرے نبی پاک علیہ الصلوۃ والسلام نے دکھ اٹھائے۔ حضرت سیدہ طیبہ سیدہ زینب رضی اللہ تعالی عنہا میرے رسول پاک کی سب سے بڑی شہزادی حاملہ تھی، حبار بن اسود نے نیزہ مارا، گر گئیں، شہید ہو گئیں۔ رسول پاک صلی اللہ علیہ وسلم بیٹی کی میت پہ کھڑے ہیں، آنسو بہا رہے ہیں۔ حضور علیہ الصلوۃ والسلام وہاں بھی یہی کہتے ہیں یا اللہ اگر یہی تیری رضا ہے تو میں اس کے لیے بھی حاضر ہوں۔ حضور فرماتے ہیں سارے تڑپائے گئے، میں سب سے زیادہ تڑپایا گیا۔ حضرت سلمان فارسی فرماتے ہیں نبی پاک کا چہرہ مبارک بھوک سے اترا ہوا تھا، نبی پاک علیہ السلام کو شدید بھوک لگی ہوئی تھی۔ حضور نے فرمایا سلمان 3 دن ہو گئے کھایا کچھ نہیں، چل جا ابو ذر غفاری کے پاس چلتے ہیں۔ فرمایا ابو ذر غفاری کے باغ میں گئے، جاتے ہی میں نے حضرت ابو ذر غفاری رضی اللہ تعالیٰ عنہ کے باغ میں جاتے ہوئے جناب عثمان غنی کو بھی لے لیا، جناب ابو بکر و عمر و علی کو بھی لے لیا۔ پہنچے، جا کے میں نے کہا کہ ابو ذر 3 دن ہو گئے نبی پاک نے کھایا کچھ نہیں، 2 جہاں کے شاہ ہیں، پاس کچھ رکھتے نہیں، 2 جہاں کی نعمتیں ہیں ان کے خالی ہاتھ میں، فقر اختیاری ہے، نبی پاک نے خود اس کو اختیار فرمایا، 3 دن سے کھایا کچھ نہیں۔ فرماتے حضرت ابو ذر رضی اللہ تعالیٰ عنہ کی آنکھوں میں آنسو آ گئے، کہنے لگے یار مجھے پتہ ہی نہیں، کسی نے بتلایا ہی نہیں، میں تو سویرے بھی پیٹ بھر کے روٹی کھائی اور حضور اس عالم میں۔ فرماتے گھر گئے، ایک بکری تھی اس کو ذبح کیا، اپنی بیوی سے کہنے لگے جلدی جلدی روٹیاں پکا، جلدی جلدی سالن پکا، تجھے پتا مصطفیٰ نے 3 دنوں سے کھایا کچھ نہیں۔ میرے نبی کریم علیہ السلام کے صحابی اپنی بیوی سے کہتے ہیں جلدی کر 3 دن ہو گئے حضور نے کھایا کچھ نہیں۔ آپ کی بیوی نے جلدی سے روٹی پکانی شروع کر دی، سالن تیار۔ حضرت جناب ابو ذر فرماتے ہیں دوبارہ باغ میں گیا، انگور پکے ہوئے تھے، انگوروں کا خوشہ توڑا، پلیٹ میں رکھا حضور کے سامنے، حضور آپ کھائیے۔ اتنی دیر میں روٹیاں پک کے آ جاتی ہیں، سالن پک کے تیار ہو جاتا ہے۔ فرمایا حضور ایک کھجور اٹھاتے ہیں، منہ میں رکھتے ہیں، پھر بڑی دیر سوچتے رہتے ہیں، پھر ایک انگور اٹھاتے ہیں، منہ میں رکھتے ہیں، بڑی دیر سوچتے رہتے ہیں، پھر ایک انگور اٹھاتے ہیں۔ بڑی مشکل سے 2-3 انگور حضور نے کھائے اور گہری سوچ میں حضور رہے۔ فرماتے ہیں اتنی دیر میں روٹیاں پک کے آ گئیں، سالن میرے نبی پاک کے سامنے آیا۔ جب روٹیاں پک کے آئیں، سالن سامنے آیا، حضرت سلمان فرماتے ہیں حضور نے ایک روٹی اپنے ہاتھ پہ رکھی، 2-3 بوٹیاں اٹھا کے رکھی،
चारों कोनों से रोटी लपेट के हजरत सलमान के हाथ में दे दी। फरमाया सलमान जा फातिमा के घर दे आ। मैंने 3 दिन से कुछ नहीं खाया, फातिमा ने 7 दिन से कुछ नहीं खाया। मेरी बेटी फातिमा 7 दिन हो गए सैयदा भूखी है। वो इज्जत वाले नबी की इज्जत वाली बेटी 7 दिनों से घर में भूखी बैठी है। वो शिकायत नहीं करती, वो लबों से बोलती कुछ नहीं। वो जानती है मेरा बाप दीन की तबलीग में निकला है। मेरे रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया घर जा और जाके हजरत फातिमा को ये दे आ। 7 दिन गुजर गए, फातिमा के हलक से लुकमा नहीं गुजरा। मेरे दोस्तों, हुजूर गुजर रहे थे, अबू जाल ने पत्थर मारा, मेरे नबी पाक अलैहिस्सलाम के सर से खून निकल आया। अब्दुल्ला बिन जदआन की लौंडी देख रही थी, दौड़ी दौड़ी हजरत अमीर हमजा के पास गई, जाके कहने लगी तुझे पता है आज अबू जहल ने तेरे भतीजे के साथ क्या सलूक किया है? वो समझता है उसका बाप मौजूद नहीं तो कोई जो मर्जी करे। मैं तुझे पता है क्या सलूक किया है? हजरत जनाब सैयदना अमीर हमजा भी मुसलमान नहीं हुए थे। कहने लगे क्या हुआ? कहा आज अबू जाल ने मोहम्मद इब्ने अब्दुल्ला के सर पे पत्थर मारा, एक रवायत में डंडा मारा और सर से खून निकल आया। हजरत अमीर हमजा को बड़ा गुस्सा आया। अपना खून जोश मारा करता है, अपना खून कभी कभी जोश मारता है। हजरत अमीर हमजा मुसलमान तो नहीं थे, चचा तो थे ना। फौरन उठे, फौरन हाथ के अंदर एक बड़ी लाठी पकड़ी, अबू जाल को ढूंढा। अबू जाल बैठा था कई लोगों के दरमियान, जाते ही जोर से डंडा मारा और कहने लगे तू क्या समझता है मोहम्मद का बाप कोई नहीं तो तू जो मर्जी करेगा? मैं उसका बाप हूँ, वो मेरा भतीजा नहीं मेरा बेटा। मैं देखता हूँ तू कैसे नजर उठाता है। आज के बाद अगर तूने मेरे भतीजे की तरफ आंख उठा के देखा तो मैं तेरी आंख फोड़ दूंगा, मैं तेरा सर फोड़ दूंगा, मैं तेरी निगाहें निकाल दूंगा, मैं तेरे बाजू तोड़ दूंगा। खबरदार मेरे भतीजे के करीब आया। हजरत अमीर हमजा डांट रहे हैं तो अबू जाल को पता था अमीर हमजा शेर है, अमीर शेर है। अमीर हमजा के सामने बोला तो वाकई मारेगा। अबू जाल खामोशी के साथ बात सुनता रहा। जनाब अमीर हमजा डांट के गए रसूल पाक के पास। नबी पाक के सर पे पट्टी बंधी हुई है, हुजूर अपने घर में बैठे हैं। हजरत जनाब सैयदना अमीर हमजा को आते हुए देखा ना, जब कोई अपना नजर आए तो दुख याद आ जाते हैं। सर पे पट्टी थी, रसूल पाक अलैहिस्सलाम यतीम थे। हुजूर ने हजरत अमीर हमजा को आते देखा तो बाप की याद आई। हुजूर तेजी से उठे, हजरत अमीर हमजा ने गले से लगाया, बोले कुछ नहीं। मेरे मुस्तफ़ा की आंखों में आंसू आ गए। रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रो पड़े। गोया हुजूर अलैहिस्सलाम को अपने वालिद की याद आई। हजरत अमीर हमजा रज़ी अल्लाह ताला अन्हु ने गले से लगाया, फरमाया बेटा रोना नहीं है, ऐ मेरे भतीजे गम नहीं करना, मेरा चाचा तेरा चाचा तेरे साथ है। किसी की जरूरत है तुझे तेरा बाल भी बांका कर जाए, किसी की जरूरत है आंख उठा के देख जाए। जब ये बात की ना, अपनायत का जुमला बोला, नबी पाक की आंखों में फिर आंसू आ गए। हुजूर फिर तड़प के रोए, फिर हुजूर की आंखें भर आई। हजरत अमीर हमजा कहने लगे ना बस कर, अब खुश हो जा, मैंने तेरा बदला ले लिया है, मैंने तेरा बदला ले लिया, राजी हो जा। रसूल पाक ने अपने चचा का हाथ पकड़ा और हाथ को पकड़ के ना अपने सीने के साथ लगाया। हुजूर ने फरमाया चाचा मैं राजी कोई नहीं, आंखों में आंसू, चाचा मैं राजी कोई नहीं। भतीजे तू कैसे राजी होता है? फरमाया चाचा मैं तब राजी होऊंगा जब तू कलमा पढ़ के मुसलमान हो जाएगा। मुझे तो दीन की खिदमत याद है, मुझे तो पैगाम दीन याद है, मुझे कुछ याद नहीं। मुझे तो इतना याद है मैं खुदा का पैगाम्बर हूँ। मुझे हर मौके पे अपने दुख भूल जाते हैं, मुझे दीन का दर्द याद रहता है। मेरे दोस्तों, हजरत अमीर हमजा, आप उसको रिश्तेदारी का जोश कहिए, नबी पाक की मोहब्बत का हैजान कहिए। कहने लगे अच्छा तू कलमा पढ़ने से राजी होता है? पढ़ा कलमा, मैं मुसलमान हो जाता हूँ।